कुंवर जी देखे तने कि अरे चैत के लहरा बा आ चलो गोरी गेहूं में चलो चलो कि चैत के लहरा बा आ चलो गोरी गेहूं में अरे मजा जाई लेहू में लो जइबू न गेहूं मजा जाई लेहू में लो जइबू न गेहूं हजारों हजार रुपया पुरस्कार फिर हमारा अरुण भैया कुंवर जी से मिल लेते भैया कुंवर जी से मिल ले चैत के लहरा बचल गोरी गेहूं में चैत के लहरा बचल गोरी गेहूं में अच्छा हमारा धर्मवीर चचा के नाम पर पुरस्कार लेके आइल बने नारायण जी बना के रखा कि चैत के लहरा बचल गोरी गेहूं में मजा जाई लेहू में मजइबू न गेहूं मजा जाई लेहू में मजइबू न गेहूं घरी जगह नहीं खा खोज करे झिम राजा अनिसा अरे चाना मसूरिया अरे लगन कोई जो बाटे प्यार कर गयो बचारो और लो बाटे कियर चाना मसूरिया अरे लगल कहीं जो बाटे प्यार करे गयो बचारो और लो बाटे ए हमारा कबूर बनवलू अनरे हूं में हमारा कबूर बनवलू अनरे हूं में मजा जाई लेहू में रजइबू न गेहूं मजा जाई लेहू में रजइबू न गेहूं फिर हमारा अंजनी सिंह भैया अबीर बहादुर सिंह जी प्रधान जी वहाँ के नाम पर हजारों रुपया पुरस्कार हमें मिलल नारायण जी बना कर अरे पीछे बधार चाहे फिर हमारा अबीर बहादुर सिंह प्रधान जी 500 रुपया पुरस्कार नारायण जी पद प्रतिष्ठा बना कर कि अरे पीछे बधार चाहे अरे पीछे बधार चाहे अरे खेत नारारी प्यार कोई जा जाके पलहारी
संगमा रहबू तो एगो आराम होई का रही आराम। फिर हम रंजनी सिंह भैया अबीर बहादुर सिंह प्रधान जी 1000 रुपये पुरस्कार नारायण जी बना के रखा। रही आराम कतान गोरी भेहू में रही आराम कतान गोरी भेहू में मजा जाई गेहूं में। हुरका बजौती ना सतीश भैया लेकिन यहाँ का बजौनी यहाँ कहनी की कला जन होकर दिखावे के चाहिए तो हुरका बजाएंगे। सर पाउर के चुटकीला कहल रहा अब बताई ना कह के खोजत रहा। अच्छा रउआ सखी संप्रदाय कहनी तरुआ वेद से कहनी है हम ससुर संप्रदाय कहनी है तब हम सटीक रामायण से कहनी है। सटीक रामायण एगो बात जौन में सटीक बात ऐसा नहीं हो। सटीक रामायण के तू नाम न सुनला हो तो को लेखक हमें फोदन कुमार। हां सार पाउन के चिटकुला यहाँ के कहनी है। हां सार पाउन आपस में बतियावत रहे लो। हां आई ससुर होई जे बैठल रहले सुने। कबो हम मन में इतना हम गलानी करिले बताई जनक जी कैसा रहले। हां बरात गइल अयोध्या से तो 1 महीना से आवही ना देश। बियाह भइला के बाद 1 महीना राख ले पूरा अवध नगरी के कहले कि जाही के नहीं के सेवा खातिर में तनिको कमी कहीं ना कइले सतीश भैया। एगो राजा जनक कैसन ससुर रहले एगो ऊ कैसन ससुर रहले एगो हई ससुर कैसन बारे ये ससुर अपने बेटिए के शिकायत करत फिरत रहे के मुंह में गाड़िए बात स्टेनमा बा का राजा स्टेन ले आओ ना लड़का दौड़ी तले लेके तू चल। अरे वाह बस सर अच्छे छड़ा बस सरवाइया कहतर के हम 3 गो लड़का बतौला कि ससुर कैसे लागल 3 गो लड़का का तो हमरे बहिनी से बियाह भइल बा। हां अब का करी एकर तो जवाब बाउरे बा। हां ना अब गाड़ी ना दे काहे कि तो सब बतिए फुहर बोलत नहीं कतना हम फुहर बोलब। हम गीत संगीत गावेला नहीं गाड़ी गंग ना करिले हमनी के गीत बजेला हमनी के रोका हो हमनी के गीत संगीत लगौनी हां रह गया। हां जितना बाउर बात बोले बने न कुंवर जी ओकर एगो उपाय बा का एक बेर कस के पेल जाई निर्विरोध जीत जइबो। अब की तरह वोटो मांगे के ना पाए विपक्ष में केहू खड़ा ना ईवीएम है ओइ दिन बीच रउआ विपक्ष में केहू खड़ा ना होई कहि सरई त गाने मारे के जीत जले विरोध जीत जीबो। अच्छा ठीक बा कोनो दिक्कत नहीं हमरा रउआ के गरी आवत रहे कि सर बूढ़ हो गेल बा गाड़ी के रोल करत बताए बूढ़ बुजुर्ग हो के अभी कहता कि पब्लिक गाड़ी देता है। हां मंजूर बा पब्लिक हमरा के गाड़ी देले कि हम तारा के देव जब तक देर गाय। फिर हम रंजनी सिंह भैया अबीर बहादुर सिंह प्रधान जी फिर 500 रुपये पुरस्कार हमरा के दे गई नारायण जी पद प्रतिष्ठा बना के रखा।